चित्रं दीवानां पदकीनां च चौमित्रश्च वरुणाशाब्दे आप्राद पृथिवी यन्त्रश्च घुं सतम् आत्मा जगतापतश्च आनायिडव्यवस्थे सुखासा विश्वानरादयं सविता देव्यतु अभियथायुवानो वसतानो विश्वं जगताभिष्टे यदश्चाकशमहन्त अभिशूर्यं सर्वं तदिन्द्रवीते तत्सूर्यसदेवत्वं तन्मिहत्वं मध्वा कर्तव्यते गुंसं जवाराजतेति उक्ता हरितः ततस्राति वासुं तस्मै नमः तन्मिश्वकरुणा आसिद्योडे पट्सूर्यश्रवसा महाचित्रा महासिंहादेवानां देवानां सूर्यः पुरोहितो विभुज्योतिरदभ्यामाश्रायन्ति विशौर्यं विश्वेन्द्रपक्षतो वसोति जाति जनमानव ओजसा प्रतिभागं दधीधिमो आद्यापदीवोदिता सूर्यसने निर्गुंहसा प्रवृता निरपदत्या तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदितिः सिन्धो प्रतिव्यौदतौ आकृष्टेन रजसा आकृष्टेन रजसा वृतमानो निवीशन्न व्रतं प्रदशारण्येन शपिता रथेनो देवो याति भुवनानि पश्यन्